जय माता दी। आज हम आपको लेके आए हैं जसरोटे वाली माता में। तो चलो, आज हम आपको माता जसरोटे वाली के दर्शन करवाते हैं, जहाँ पे माँ पंडित सोमदास शर्मा, पुजारी कालका माता मंदिर जसरोटा। एह् बड़ा प्राचीन मंदिर ऐ, राजाएं दे टाइम दा, 1000 वर्ष लगभग पुराना होना। ते अज्ज तो कोई 200-250 वर्ष पैह्ले कि मंदिर जेह्ड़ा है क्षतिग्रस्त हो गेआ, माता दी मूर्ति लुप्त होई गेई। अज्ज तो 60 वर्ष, लगभग कोई 60-70 वर्ष कश्मीरी पंडित हे मत्तू, उ'नें माता जी ने सपने च दर्शन दित्ते कि मेरी मूर्ति जेह्ड़ी ऐ इस स्थान दे उप्पर ऐ। ओह्दी दोबारा पूजा अर्चना जेह्ड़ी कीती आ, जो उ'नें सपने च दिक्खेआ ओह् इत्थै उ'नें पाया। उस टाइम दा जेह्ड़ा समें हा, समें आने जाने दे साधन बड़े घट्ट हे, ओह् बड़ी मुश्कल कन्नै करियै ते मुश्कल कन्नै इत्थै पुज्जे। और जो सपने च उ'नें दिक्खे दा हा ओह् इत्थै उ'नें पाया। माता दी मूर्ति उ'नें मिली ते छोटा सा मंदर हा। इस मूर्ति दे जेह्ड़े तुस दर्शन करा दे ओ, एह् दोबारा जेह्ड़ी ऐ, अज्ज तो 60 वर्ष पैह्ले जेह्ड़ी ऐ इं'दी दोबारा पूजा जेह्ड़ी ऐ। एह् नवरात्रें दे बिच जेह्ड़े सर्दियें आह्ले नवरात्रे होंदे ते चैत्र और अश्विनी मास आह्ले जेह्ड़े नवरात्रे होंदे, ओह्दे च मेला लगदा। काफी संख्या च जेह्ड़े शरधालु न, मां दे भक्त जेह्ड़े, बाह्रले प्रांत दे बी आंदे, अपने प्रांत दे बी आंदे, जेह्ड़े बी राज्य लाग्गै न, दूरा दूरा लोक जेह्ड़े इत्थै काफी संख्या च शरधालु जेह्ड़े आंदे न। जै माता दी। मेरा नांऽ सुदर्शन खजूरिया, सरपंच राजबाग जसरोटा। में अज्ज तुसें इत्थै काली माता दे मंदर दे बिच आए, में तुहानू थोह्ड़ा जेहा विस्तार कन्नै सनाना चाह्न्ना ऐ कि जेह्ड़े तुसी एह् पुच्छा दे ओ कि नवरात्रे दे बारे च केह् व्यवस्था ऐ। जां किस ढंग कन्नै जेह्ड़ा एह् तुसी असें नवरात्रे नूं जेह्ड़े असीं बड़े शौक नाल और बड़ी धूमधाम कन्नै मनाने आं। सारें कोला पैह्लें में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै एह् गलाना चाह्न्ना आं कि मंगलवार 13 तरीक पैह्ला नवरात्रा ऐ। साढ़ी जेह्ड़ी इत्थै कमेटी बनी दी ऐ, जिंदे प्रधान साढ़े जगदीश सिंह जसरोटिया जी न, और इत्थै 11 मैंबरी कमेटी बनी दी ऐ। ओह्दे बिच असीं जेह्ड़े लोक इत्थै आंदे न, उं'दी जेह्ड़ी व्यवस्था ऐ, चाहे ओह् पानी दी होऐ, चाहे ओह् लंगर दी होऐ, चाहे ओह् टायलट दी होऐ, बड़े सुचारू ढंग कन्नै असें ओह् कीती दी ऐ। और इत्थै मिगी लगदा निं ऐ, साढ़ी जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ, ओह् साढ़े कन्नै ऐ। अस जिसलै बी सानूं कोई किसे चीज दी जरूरत पौंदी ऐ, साढ़े डीसी साह्ब, साढ़े तसीलदार साह्ब और जेह्ड़े साढ़े एडमिनिस्ट्रेशन ऐ जिन्नी बी ऐ, ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै साढ़े कन्नै कोआपरेट करदी ऐ। और मंदर दे बिच जेह्ड़ी जनता ऐ, ओह् तुस दिक्खेओ कि साढ़ी काली माता दे मंदर दे बिच जेह्ड़ी शरधालु न, भक्त न, ओह् काफी तादाद दे बिच आंदे न और उ'नें हर किस्म दी स्हूलत और बड़े मजे कन्नै ओह् दर्शन करदे न। और में इ'यै आखदे होई, इस चैनल दे माध्यम कन्नै में सारे लोकें गी एह् गलाना चाह्न्ना कि कोरोना दे बारे दे बिच थोह्ड़ा जेहा में तुहानू असली दस्सना ऐ कि इक ते मास्क तुसी जरूर पाओ, थोह्ड़ा सोशल डिस्टेंस रक्खो और अपनी सेह्त दा जेह्ड़ा ख्याल रक्खो, क्योंकि किसे ने आखेआ, "जान है तो जहान है।" तो इस वास्तै में सारे लोकें, शरधालुएं गी, खास करियै जेह्ड़े शरधालु आवा दे न, जेह्ड़े बी निजी भक्त आवा दे न, में उ'नेंगी गलाना कि अपना जान दा जेह्ड़ा ख्याल रक्खो, अपनी सेह्त दा ख्याल रक्खो। ते इन्ना ही आखदे होई में सारें अग्गें जै माता दी आखना। तूने मुझे बुलाया शेरां वाला।